भेष में रावण दिखत हे आजकल, अउ दवाई के शीशी में दारू बिकत हे आजकल। का कि साधु के भेष में रावण दिखत हे आजकल, अउ दवाई के शीशी में दारू बिकत हे आजकल। अउ जब ले आहे लइका मन के हाथ में मोबाइल, उही ला देख देख के आनी बानी सीखत हे आजकल, उही ला देख देख के आनी बानी सीखत हे आजकल। ये बात देखे बर मिलथे। आप ला 4 या 5 साल पहिली के एक ठन घटना याद होही। भारत जैसे पवित्र भूमि में दिल्ली के बेटी के साथ अइसन मर्ममता के साथ ओकर आबरू के साथ खेले गे रिहिसे, जेन ला आदमी सोची भी ना, ओकर आत्मा कांप जाथे। एक हिंदू धर्म के लड़की रिहिसे श्रद्धा नाम के, जेन दूसर धर्म के लड़का के साथ में प्रेम कर बैठिस, अउ प्रेम के वश में होके अपन दाई ददा के इज्जत ल अपन गोड़ तरी रौंद के भैया वो टूरा सन भगा गे। जब 2 महीना, 3 महीना के समय गुजरिस ना, तब वो श्रद्धा नाम के लड़की कथे, "चल ना जी, कतका दिन तक अइसने कंवारा कंवारी रबो, चल ना हमन दूनों झन शादी कर लेथन," कथे। जब लड़का ये बात ला सुनिस ना भैया, जब ये लड़का बात ला सुनिस, कथे कि नहीं, तोर सन मैं निकाह नहीं कर सकंव, तोर सन बिहाव नहीं कर सकंव, जा, जेन दाई ददा घर ले ते आहस ना, वो दाई ददा घर में वापिस लहुट जा, कथे। अब वो लड़की कदे मुंह ल धर के जातिस, वो लड़की हा कदे मुंह ल धर के जातिस अपन दाई ददा घर, जेकर इज्जत ला गोड़ तरी रौंद के आ रिहिस, कथे लड़की, नहीं, मैं तोर विश्वास करके तोर घर में आ हों, तोर घर ले मोर केवल अउ केवल मोर अर्थी निकलही, किहिस। लड़का परिस्थिति ल समझिस, लड़का परिस्थिति ल कथे, समझिस अउ कथे, रात के 12 बज गे, जा, अभी ते अपन कुरिया म जाके सुत जा, कथे। लड़की ओकर में विश्वास करिस, अपन कुरिया म जाके सुत गे। जइसे रात के 12 बजिस भैया, जइसे रात के 1 बजिस ना, वो लड़का घर के अपन रंधनी कुरिया म जाथे, उहां ले धारदार चाकू ल धर के लाथे, धारदार चाकू ल धर के लाथे। एक नहीं, दो नहीं, 10 नहीं, 15 नहीं, बल्कि 36 ठन टुकड़ा म लड़की ल काट देथे। सोच के देखो, जेन दाई ददा ओकर गोड़ में कांटा तक ला गड़न नहीं दे रिहिसे, वो लड़की ला एक लड़का हा 36 ठन टुकड़ा म काट दिस। हाँ, ये बात हमर समाज में देखे बर मिलथे कि माँ बाप को छोड़कर गैरों के साथ चले जाना आजकल के बच्चों का ब्रांड हो गया है। माँ बाप को छोड़कर गैरों के साथ चले जाना आजकल के बच्चों का ब्रांड हो गया है। तभी तो देखे ना, भारत की भूमि में भारत की बेटी के साथ श्रद्धा कांड हो गया है। न जाती श्रद्धा अपने माँ बाप को छोड़कर, न जाती श्रद्धा अपने माँ बाप को छोड़कर, उसके साथ ये किस्सा न होता। अरे रुक जाती श्रद्धा अपने माँ बाप के साथ, उसके शरीर के 36 हिस्सा न होता, उसके शरीर के 36 हिस्सा न होता। लेकिन हमको समझाए तो समझाए कौन? अरे एक पहचान हजारों दोस्त बना देती है, एक मीठी सी मुस्कान हजारों गम को भुला देती है। और जिंदगी के सफर में हमेशा कदम संभाल कर रखना यारो, हमारी एक गलती माँ बाप के सपनों को जला देती है, हमारी एक गलती माँ बाप के सपनों को जला देती है। यही सिखाता है रामायण, यही सिखाता है गीता, यही सिखाता है भागवत और यही सिखाता है हमारे हिंदुओं के महाकाव्य। एक बार जोरदार ताली आप सबके हाथों से बजनी चाहिए। राम राम, जियत ले काम काम, मरे म नी आवय काम, गा ले रे मनवा, गा ले रे। ये बात हम सब ला जानना है कि गीता रामायण भागवत का हे, त बोले जेन जो औरों के लिए हंसता है, जो औरों के लिए जीता है, जो औरों के लिए हंसता है, जो औरों के लिए जीता है, उसकी हर एक बात रामायण, उसकी हर एक बात गीता है। यही सिखाता है गीता, रामायण, भागवत कि रहीमन धागा प्रेम का मत तोड़ो चिटकाए, टूटे से फिर ना जुड़े, जुड़े गांठ पड़ जाए। हम सब ला प्रेम तत्व ला सहेज के रखना है। काबर मनखे के जीवन पांच जिनिस ले बने रथे और आखिर म इही पांच जिनिस म मिल जाथे मोर भैया। क्षिति जल पावक गगन समीरा, पंच तत्व रचित अधम शरीरा। ते पांच तत्व ले मिले जीवन ला हम सब प्रभु के सेवा में लगाए के प्रयास करन। इस फागुन के महीने में राधा की भीगी हुई चोली और रंग लाली अच्छी लगती है, जब जब होती है ऐसे संतों की प्रस्तुति, आपके हाथों से जोरदार ताली अच्छी लगती है, जोरदार तालियां बजाइएगा। काबर एक दूसरा के टेक के सोच तो कथो गा, अतका सुंदर प्रस्तुति में ताली नहीं बाजे तब तो म्यो हो कथो गा। जोरदार ताली आप सबके हाथ ले बजना चाहिए। बड़ा सुंदर भाव के साथ हमर बहिनी मन एक उत्साह हम सबके जहन में निर्वाहित करिस। कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद।